ଦେଖିବାକୁ ଗଲେ ନା ଭାରି ସୁନ୍ଦରୀ ଦେଖାଯାଉଛି। ଦେଖାଯିବିନି କେମିତି? ଗୁଣରେ ଯେମିତି ନା ବାରି ଉପରେ ମଧ୍ୟ ଠିକ୍ ସେମିତି। ମୋ ନା ଜାଣିଛ? ମୋ ନା ହେଉଛି ରଙ୍ଗବତୀ। ଆରେ ସମୟ ଆସି ଅନେକ ହେଲାଣି, ଏମିତି ହେଲେ ବି ବହୁତ ଥକି ପଡ଼ିଲୁଣି, ଯାଇକି ଟିକେ ବିଶ୍ରାମ କରିନିଏ। सला चाली चाली थकी गली बे पाटिरु टिके छेप हेले बाहर नाही। आगो पान खंडे खाइदा तापर जाकरी भाषाटा बाहर करबा। हाँ कथाटा मने पड़ी गला। एइने सेनापति बाबू हेबे राजा आ मु हेबी तांकर महामंत्री। हेले एते धन संपत्ति मोर किए खाइब? मो पाखरे तो स्त्री गुटाए नाई कि पिला छुआ खंडे नाई। केमिति करिबा ना ए माल गाँ रे गुटे आज स्त्री जोगाड़ करिबी। आउ सला मु कोन बालुंगा छतराई के रगि रहिबी। ए भाईना तम गाँ रे गुटे स्त्री फेरी गुटे मिलिबे मिलिबे? हेलो नैला युवती झियो को बा हेबी नहीं। युवती झियो को जदि बा हेबी से मते फेरे म लवली येरे म लवली करे मो पैसा झड़े जाबो। आ जदि बुढ़ी सुड़ी को जदि बा हेबी जड़ा तेल दे सेकी देले कामटा सरी गला। शॉर्ट माइंड गुड आइडिया करबी ना। आगो जाए टिके खोजा खोजी करबा। देखा जाऊनी आसिक एमिति पेली दउछु। जगह रे पसी गली जिबे ना ठीक जगह रे पसीछु ना माटोई जो पळैबा माटोई जिबरे बो कडेला कडेला ई मा एमिति चाली जीबो त माने मुटुमकु बाजी गला। हां मते ना एइटी बाजी गला। हेले खंडिया खबराई हे नै त कोन मैले लगा दबा की ना जे। हेले तुमे किए तुम नाटा मनाटा होची रंगबती। रंगबती वाह ना खंडे पाइछे बोपा मा। मु आश्चर्यवती देखिछि, गुणवती भी देखिछि, गर्भवती भी देखिछि। हेले एमितिया रंगबती देखि न थेली। आउ काई बुढ़ी सुड़ी को खोजी की ताकू जड़ा तेल से क देबी। आको जदि बा हे गले तो मोर कचे बुआ बाहर आउ। ए रंग तो तुम्हें काको बा हे छ कनेला तुम्हें काको बा हे छ ना ना मुए जाय बा हे ने त माने ए जाय कुंवारी अच्छी। ये फ्रेश कैंडिडेट, ये फ्रेश कैंडिडेट को मो वृद्ध बैचलर माने तो जोड़ी के जमिलो। ए रंग तुम्हें मते बाई पड़ मो पाखरे पैसा अछि बाय बक पड़िबो। बाय हेले ना प्रथमे कोन दा पड़िबो जानि छ कोन दा को पड़िबो सेटा किसो तम ना कतले अछि मुना कतर तो सिंगाणी भारू। अरे बुढ़ा मु सेही कथा कहूनी बाय हेले ना कान रे किन तक पड़िबो लिपस्टिक तक पड़िबो आ केते कोना देबी मो पाखरे पैसा अछि सतरे। हां हेले तुमको केते पैसा दरकार? मते ना किछि 5000 टंका दरकार अछि। 5000 को हां एका बेले 10000 टंका दे देबी। ठीक अछि ताले अति शीघ्र दिया रही थारे धन। हां जा साला मो परा छपरा बुढ़ा को केते युवती झियो गुड मिलिछि याकू 10000 टंका दे देबी आ मोर स्त्री करि दे। ये मा 10,000 देबी केते बेला 10 पैसा गोटे हाथ रे नहीं आउ माल पटेबा को ठाई आइछि मुई। ए भाईना तुमर अन्य जगह बयस अछि चेष्टा कर पाइ जो भाई मोर बयस नहीं को जगह रे मते एडजस्ट हो जाय भाई
10-20 ଗୋଟେ ଦେଇଥା ତୁମକୁ ସକାଳେ ଥାରେ ଥାର ପଇସା ଦେଇଦେବି ଏ ଭାଇନା ମୋ ସଂସାର ଗଲା ରେ ଏ ରଙ୍ଗ କଣ ହେଲା ଏଇଟା ଆଡଜଷ୍ଟ କରି ଦେଇଥାଅ କଣ ହେଲା ମୁଁ 20 ଟଙ୍କା ନେବି ନା ନା ମୁଁ ନେଇପାରିବିନି ଆଉ କେତେ ସେ ନବ 5000 ଟଙ୍କା ମୁଁ କଣ ପଇସା ଜନ୍ମ କରିବା ମେସିନ୍ ଯେତେବେଳେ ଯେତେ ଚାହିଁଯିବ ସେତେ ପାଇଯିବ ଏ ବୁଢ଼ା ତମେ ପରା ମୋର ATM ମୁଁ ଯେତେବେଳେ ଚାହିଁବି ନା ସେତେବେଳେ ବାହାର କରିବି ଆହା କେମିତି କୋଷ୍ଠକାଠିନ୍ୟ ହେଇଯାଉଛି କିଏ ଶୁଣା ଯାଇକିରି ATM ଭିତରେ ତଳ ଉପର ହଉଛି ମୁଁ ଜାଣିପାରୁନି ତା ମାନେ ଦେଇପାରିବନି ଏଇଟିରୁ ମୁଁ ଯାଉଛି ରଙ୍ଗ କାହିଁ ତୁମେ ଏମିତି କାନି ଗୋଳା ହେଇଯାଉଛ ଗୋଟାଏ ଲୋକର ଫିଲିଙ୍ଗସ୍ ତାକୁ ବୁଝିପାରୁନ କଣ ହେଲା ତାମାନେ ଇଏ 20 ଟଙ୍କା ହେଇପାରିବନି ନା ଖାଲି 5000 ଟଙ୍କା ହଁ ଲୋହ ରଙ୍ଗବତୀ ଢଙ୍ଗ ଦେଖାନା ମୋର କତି ଲୋହ ରଙ୍ଗବତୀ ଢଙ୍ଗ ଦେଖାନା ମୋର କତି তো ছটকি গলি জানি তো ছটকি গলি জানি তো ছটকি গলি জানি স্টাইল মারুছু রাতি রঙ্গবতী ঢঙ্গ দেখানা মোর কতি আয়া మా బుడా ఈమా ఆ బల్ల సే జావతిరే బల్ల ఇదంతా ମୁଁ ଏଇଠି ଅଛି ଏ ବୁଢ଼ା ମୁଁ ଏଇଠି ଅଛି କିଛି ଦେଖା ଯାଉନି କି ନା ଯେ ଦେଖା ଯାଉଛି ଯେ ମୋ ହାତ ଧର କହୁଛି ଆଲୋ ସୁନ୍ଦରୀ ହସି ହସି ଆସ ପ୍ରେମେ ମୋ ହାତ ଧରି ମୋ ହାତ ଧର କହୁଛି ଆଲୋ ସୁନ୍ଦରୀ ହସି ହସି ଆସ ପ୍ରେମେ ମୋ ହାତ ଧରି 64 ବନ୍ଦନରେ ବିରି ଧରି ରଟଟେ ତ ଗଣ୍ଠି ମଣ୍ଡଳରେ ଚୁମ୍ବନ ଦେବି ସତେ ଏ ମଧୁ ଜମିନି ଯାଉ ଏ ମଧୁ ଜମିନି ଯାଉ এইটা কোন করিবি ইয়াকু দেবি যা হও সরু ভাই মো কথা বুঝি পাইলে সরু ভাইয়া আহা যাও সরু ভাইগুলো কথাটা বুঝি পাইলে করলা মুলো বুঝি পাইলে 64 বন্দନରେ ভিড় ধরি রটে তো গঠি মণ্ডলরে চুম্বন দেবি সতে ইয়ামধু জামিনি যাও খুশিরে বিহিতিল রঙ্গবতী আজি রাতিরে দেবী মুতি अरे बुढ़ा मा बुढ़ा देखी ने भी तोरे दिने को मोरे दिने ई माँ ई बुढ़ा तो एठी थिला एले कोड़ा चली गला ना ना ई बुढ़ा मा बुढ़ा को ना गोटे पानी देबा को पड़िबा हां ए एमिति कोन हेला बा एमिति रही गल जे आसुना प्रेम करबा परा ए ए ଆଉ ଟିକେ ପାଖକୁ ଆସୁନ ଆସ ଆପେ ଯାବେ ইয়াকু প্রেম উছুলি পড়িছে এপটে এপটে মতে সিরিয়াস 2 দেখাইলানি କଣ ହେଲା অতি সিরিয়াস 2 এই ପ୍ରେମ କରିବା ସମୟରେ ବି সোলা তরকারি টিকে বল লাগুতিলা বলি ଅଧିକ ঠেসি দেলি
এইনে গড় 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 গলাড়ি সব নদী বি কেତେ দূରରେ ରହିଯାଇଛି। ତା ମାନେ ମତେ ଛାଡ଼ିକି ଚାଲିଯିବ? ନା ତତେ ୟା ସହିତ ନେଇକି ବାହାରେ ଡ୍ୟାନ୍ସ କରିବି। ଏ ଭଗବାନ, ମତେ ପଚାର ନା, ମତେ ଯେତେ କଥାବାର୍ତ୍ତା କରେ ସେତେ ପେଳି ଆଣୁଛି ଲୋ। রে পোড়া মা বুড়া, তোর এই বুড়া বয়সরে তো প্রেমটা উছুলি পড়ুছি না। ଦେଖିବି ତୋର ଦିନେକୁ ମୋର ଦିନେ ତୋର ଯେତେ ଧନ ସମ୍ପତ୍ତି ଅଛି ନା, ଯଦି ମୁଁ ଏକା ନ କହିଛି ନା, ମୋ ନାଁ ବି ରଙ୍ଗବତୀ ନୁହଁ।